सविता! के गोली लागी इब? के हो रहा माँ? क्यों काच के ताण हो रही है? उरे नै, ये देखिए, ये तेरे बाप के रुपया की ना आंती है गाजर, समझ गई? म्हारे रुपया की आवे है। या गाजर इतनी बड्डी थी ना, इतनी बड्डी, एक बार का साग बना है। क्यों, क्या तो मलियामेट लाग रही है करण? तो एक काम कर, इन डांगरा ने डिगा दे, जरूरी है ये राखणे? और खराब गाजर थी, उन्हें के अपने हलक में देवर? हलक में तो तेरे दे दूंगी ये गाजर, समझ गई? हिसाब तै काम करया करे ना, ऐसे दमोड़े ठाऊंगी, याद रखेगी, कसाई की बीज। मेरे बाप ती जाण की जरूरत नहीं है ना, आड़े तेरा हिसाब किताब कर दूंगी कापी पेन लेके। आंगली दिखा के बात ना करे, गुद्दी पाछे ला दूंगी, समझ गई? तो अपनी सांगली ने काबू में राख ले, मैं भी डरती कोनी। ना डरती ना, तो डरा के भी दिखा दूंगी। हाँ। धरती में गाड़ दूंगी कि मैं तो सैक बिलात की। नुए गाड़ देगी। भेड़ की लात गोडे तो तले तले। अब पागल हो रही सै के माँ, गली में रुक्के मारण लग रही, बावली हो रही सै। शर्म तो कोनी रह रही। पागल हो रही सै के, क्या करण? बोले, ये बोले, बेशरम। लग रही, शर्म आ चलो, सिया का लग रही है, हरामजादी कुत्ती। मेरी आवाज आवे है, इसकी कोनी आंदी। मेरी आवेगी, थारिया की कोनी आवे। अपनिया ने सर पर धर के नाच लो गुंडो। क्यों कुकरम बकण लाग रही है माँ? तड़के पहली राम के नाम लिया कर, उम्र हो रही सै तेरी। उम्र की शर्म कोन्या करते, उम्र की शर्म करो ना, तो आगा आगा काम करो। इस बरगी हर्या लुगाई तड़के तड़के मुंह ना लागे। अरे 2 मिनट तमीज से बात करण की फुर्सत कोनी इसने। अरे बोल या इतनी, गाड़ दूंगी। अरे बात बावली हो रही सै के माँ, गाड़ दूंगी। ले तू गाड़ के दिखा, सै इतनी हिम्मत। हिम्मत तो बतेरी है। बस की कोनी किमे, टाडना है, टाडना आवे बस तने। टाडना तो तन्ने भी इतना आवे है। दिखा ले दुनिया ने जलूस। मन्ने दिखाण लाग रही है। ये तो सही टाडण लाग रहे सै माँ, तू डट जा ना तो इनके सींग कोन जाम रे, टाडेंगे तेरा आगे। अच्छा, ये सही टाडा है, तेरी माँ गलत टाडा है। तो काम में क्यों रख रख गलती से? मैं न्यू कहूँ, आज बस बर्दाश्त के बाहर बात हो ली है, समझ गया? बस, बड़ी गंदी है, नौसरिया टपका दे है। ठीक से कट मरो दोनों जणी। कोई ना देखत रे ये डोंडरे, खिंडा ले अड़े बाले आंसू। रे कुत्ती, अलबत्त न्यू कहा करे, जिसकी उतर जाए लोई, उसका क्या करेगा कोई। खसम इसा गया है, सबके सिर पर बैठ गया। इब जाएंगे ना घरां, तो वा दत्ता सिंह की वा बूढ़ी रांड, बूढ़ी ढैंड, हरामजादी, वा जीण दे ना। और घेर में आऊं तो और कोई जीण दे ना। हेमलता, फांसी फूसी खा तू, देखी जाएगी। हरे राम, राधे श्याम, जय सिया राम। राम से म्हारा काम, सबके भला करे भगवान। हरे राम, हरे राम। दादी राम राम। हाँ, राम राम। घूम आई? और घूम आई भाई। राम राम दादी। राम राम। हो लिए तैयार? हम हो लिए। सट सट कर ले रे मित्ता, वार हो रही भाई। वार करा कौन है? तू है ना करा है? हम बा, मन नहीं कर दी वार, सब क्या है कि तड़के पानी की राड़ लगाने की कही दी बात को लागी अंदर पर। तेरे हाथ टूट रहे हैं। समझा ले ने दादी। हाँ रे, यो तो समझा समझा से। मने तू नू बता, नहावे तू और पानी लगावे यो, तेरी माँ के करया करे? माँ न लड़न त न्यारा कोई काम से दादी, एक आधा काम वो बन्नो ठीक ठाक कर दे टेम ते, उन्ना माँ उलझाई रखा, गाला दे दे। खा ली तेरी माँ ने तो, खप्पर भरनी ना आप करे और ना उन बहुआ ने करण देंदी, सर पर बिठा रखी बहू। दादी तू क्यों शुरू होगी बे? हमने वार होवा, जा लेण दे बे। दादी के घाट से भाई, इब ती हरे राम हरे राम कर दिया होती, इब नू सोचा किस गैल सींग फंसा लियूं मैं। और मेरे तो बड़े बड़े सींग से और वो भी पहने। ए दादी, वार हो जान दे। तम सारे एक से हो रहे हो दादी, अरे कोई टुकड़े खा लिए के ना? उड़े जा। खा लेंगे, कोनी बनाए। वो से के इसकड़े हम किमे। क्या ना बनाओ थी, खप्पर भरनी से हंडी जा से। नुए ना बेरा कुणसा काम पहले करना, कुणसा पाछा करना से। बस अपना मस्त रह से। इन बहुआ का बेरा न के अचार घाल लगी, खप्पर भरनी कुया गई थी गितवाड़ा में, धक्के खान में। मर आई के? उरा ना आ जा। यो तसला लेर मेरे सिर मा मार बड़ देसी ना, फूट जा मेरा भोभरा। इब एक तन्ने मटकाई हूँ, एक और आगा बैठी पागी। ना, हैं? सारन गोली दे दे और तय तय रह जा इस घर में। मैं खा लूंगी गोली, गोली तो मन्ने खानी पड़ेगी, का फांसी खानी पड़ेगी। कदा? एक जेवड़ा कसवा ले। वो दिन कदा होगा जिस दिन तू मरेगी, जो इस घर के सीधे आ जा। जब तक कालजा पट्टा था, क्या तो ले आई थी? एक हाथ की जीभ बगा रखी थी, हाय मेरे बेटे ने बेवा दो, हाय मेरे बेटे ने बेवा दो। इब तने रड़कण लागी, बासा पानी प्यारी है। इतने ने तेरे फांसी देंदी, और फांसी दी और तो इतने दिन कोन बीता रे, मर जा कदे की। मैं न्यू कहूँ मेरे माँ, मेरे ते कुछ कहने की जरूरत नहीं है, काम करण लाग रही हूँ ना, इब घेर का फूक आई हूँ, इब घर का फूकूंगी, और यो रंड रोना रहेगा सारी जिंदगी। मेरा बेरा ना कद गला छुटेगा। और तेरा बाप ने कहूँ, हैं, बालक भूखे गए से, इसी माँ होया करे के, उन बंदड़िया ने कह दिया करे, अक टेम तो उसकी टूक तो घाल दे। बंदड़ी, बंदड़ी किसे की मानना है? अच्छा, तो वे क्यां की सासू बन रही सै? बगाने तै बख्तर ल्या ना, हैं? और उनकी गुलामी करया करे। तेरे बरगी तो कोन्या मैं, ठीक सै, मेरे तै कोन्या हाड़ लेके पाछे भाज्या जा। क्यों, मैं बंदूक राखूं सूं? अक तन्ने डर लागे सै मेरा? तेरा मुंह बंदूक तै भुंडा है, हैं? तेरे बंदूक रखण की जरूरत है कोन्या, तू बोलै ही बकराल है। और बड़ी लुगाई अच्छी शिक्षा दिया करै बाळकां नै, इसी मैं बना दी। तै रोवेगी ये बात याद कर करके नै, उन्नै बैठा लिया मंडासा मार के नै। न्यू कोन्या, टेम तै उठ्या करो बेबे, किमे काम करया करो। अरे मेरी भाभी आली है ना, तड़के 1 बजे आई, रंडो कुआड़ भी कोनी खोलती। के करूं कि अपने भाइयां नै रोऊं? रो ले। कुएं में पड़ूं मैं? हाँ तो उन्नै बैठ के रो ले, और किमे बस का कोन्या तेरे। रो ले, रो ले। इसी तीसी करके धर राखी है कि मैं हाथ ना साथ, सारा कुणबा नै बैंड बजा रखी है मेरी। ये तेरे बाप के तो कोनी आ रे डोबरे, इन्नै फोड़न लाग रही। हरामजादी, सवेरे टेम तै लुगाई उठे, घाम लाग जा सै। अरे टेम तै उठी थी, टेम तै उठी थी, रोए थे अपने अगले पाछले। कोन्या मेरे काबू मानता काम। एक आधा की मरया की खबर आई कि ना? मरया की खबर है, तू बिछा दे सारया की लाश। चाल जा परै सी, भुंडे थोबड़े की, कड़ै भाग में धरी थी बेरा ना। ए, खड़ी हो, खड़ी हो। क्यां तै बांधे पड़ी है सिर नै? आसंग कोन्या अम्मा। कद होई है? गोली लिए। गोली तो मैं भी ले लूंगी। मन्नै तो जब भी चैन कोन्या गोली लिया पाछै। हाँ तो के हो गया, थोड़ा आराम हो जाण दे माँ, फिर कर लूंगी काम भी। अर जै थारी आसंग ना है तो तम भी गोली लेके कर लियो आराम। अच्छा ए, घणा सोचै तू तै, सारे आराम करण लाग जाओ गोली ले लेके। काम थारा बाबू कर जाएगा आके नै। वा तेरी दादी बरड़ाण लाग रही तड़कै की, बै, बै, बै। उके टेट में जीभ ना पड़ रही। के चाहो तमने? जी तै मारणा चाहो हो? मार दो, गोला लाठी दे दो मेरे। तड़कै की एक कप चाय नसीब नहीं होई है और सारे कुणबे गेल्या भोग ली, थूक सूख गया, पर थारी सेहत पर के असर है? जिसने पादे सर ज्या, उसने जंगल होण जाण की जरूरत के है? ए माँ, रोजाना करूँ मैं सारा काम, जा एक दिन बीमार होगी तो के कोई कोनी? ए बेबे, तेरी बीमारी खत्म नहीं हुई आज ताईं, चौथा साल लाग गया, तन्नै भीतरला भर राख्या है। एक आधा दिन बीमार पड़ जाऊँ तो रैली काढ दो मेरी। रैली काढ दूँ हूँ मैं, काढ दूँ रैली? और कौन? रैली तो मेरी काढ राखी है कुणबे नै, बास राखी हूँ कती। हाँ, सी सी करया तै किमे ना होवे, किमे ना किमे आराम होगा, ये खुल जाएंगी दिमाग की नस तेरी। कान में ना बोल रहा है, दर्द हो मेरे सिर में, मजाक ना कर रही मैं। हाँ तो मैं भी मजाक ना कर रही, मैं भी बहुत घणी सीरियस हो रही हूँ। तो कोन्या काम करण की तो मेरी आसंग, आराम आए पाछै कर दूंगी मैं। रे बेबे, जुलम करो बेबे तम तो। कति मान्यो को हाथे में कटवाण की सो, असली बीरबानी तो आइए कोन्या छोरयां के। हैं? ये एक एक बिलात की गुट्ठे कोड लुगाई, सारा कुणबा नै बास रही है। हैं? हरामजादी, सारे दिन बाहर आ जा। आऊं। आ जा। आ तो आई। लत्ता जुत्ती किमे पहर तो आऊं। हद होगी। वो तो पड़ी दिखै कुणबा किसनै बास रहा है। अरे के एक दिन नहीं कर सकते ये, हैं? अरे बीमारी किसे कै भी लाग सकै है। मैं किमे अनोखी तारी हूँ राम नै, मेरा हाड़ मांस ना है? अरे क्यां नै, मैं तो भूले जाऊं, कुआं बुखार चढ़ी, कुआं दर्द होया सर में। धो दिए कपड़े? हाँ, सुखा आई। ठीक है, वे सूख जा जब प्रेस भी कर दिए मेरे सूटां के। ए बेबे, मन्नै धो दिए, प्रेस तू कर लिए नै। 4 बजे आओगी लाइट, के बेरा इतने मैं सो ल्यूं। तेरी तो सारा दिन नींद पूरी ना होवे, काम जरूरी है, तेरी नींद जरूरी है? हाँ, काम कर तो दिया, साफ सफाई कर दी, लत्ता गाबा धो दिया, रोटी बना दी, तन्नै दाऊं बेरा मेरी आसंग कोन्या। तेरी आसंग तो रवे कोनी, काम तो सारा कर दिया, इब प्रेस करण के तेरा बाप आओगा? हाय, मैं लाइट की बाट देखे जाऊं बैठी, आड़ै कुर्सी घाल लूं तेरे बराबर में। तो आ जाएगी 4 बजे लाइट, 4 बजे तो कर सके है, सो ले, सारा दिन पड़्या है। अरे एक तो सोच समझ के बोल्या कर, छोटी है, मेरा बाप क्यों आओगा आड़ै काम करण? और मेरा बाप तेरै कुछ ना लागता? फिर तू बड्डे आले काम करे है, बड्डी का तो फर्ज होवे सारे घर नै सांभ के राखे। और कितना सांभूं, यो घर सांभती सांभती मैं समण ना होगी। करेगी एक काम और गिणवाओगी चार। ये कौन माथा मारै, मेरे ते हिम्मत कोनी। तो मेरी तो आप आसंग कोनी तेरी गेल माथा मारण की, कर ले जाके काम जा। 2000 रुपये काढ के दे दे मन्नै। 2000 रुपये? हाँ। के बात? बात क्या होती, गोली दवाई ले आऊंगी। ये ब्याणी तो कोई लेके कोन जा, दादी नै लेके गाम वाले डॉक्टर के जाऊंगी। तो किते ना मरती तू, गाम वाला डॉक्टर 2-2 हजार की दवाई ना देवे, तन्नै तो बहाने चाहिए। आए, डॉक्टर के जाए पाछै के बेरा के टेस्ट लिख दे अगला, फिर के करूंगी? तो लिखे जागा, वे 2000 रुपये भी मैं ही दूंगी के तन्नै? हद होगी बेबे, सारा की तनख्वाह तो बटोर कै तू धरै है, और कौन देगा? तो मेरा तो ब्योंत है कोनी तेरी दवाइयां के ऊपर नोट लगाण का, ठीक है? तू तो सारे साल भर बीमार रहेगी, गर्मियां में गर्मी के बहाने हो जा, जाड्यां में जाड्यां के बहाने हो जा। ब्योंत नै ना तो तेरे घर तै मंगवाती, ना तेरे खसम के मांगती। मेरे आदमी की तनख्वाह भी तेरे धोरै धरी जा, उसमें तै मांगू हूँ। तो कोन्या मेरे धोरै 2000 रुपए, 200-400 रुपए पड़े हैं, जै तेरी सरती हो तो ले लिए, ना तो अपणा पड़ी रह बीमार, अगले महीने ती बाट देख इब। हाँ, उन 200-400 नै के करूंगी? हैं, कित कित लाऊंगी उननै? तो तेरी दवाई तो आए जांगी, अर सरकारी डिस्पेंसरी खुल रही अपणे गांव में, लिया उड़ै तै दवाई। काम भी फेर सरकारी नौकरां पे करवा लिया करो, ए क्यों कती है? देख ले के बकवाद आ रही हैं, बड़ा ए ना काम करे, जणू तो सारा घर ही ना चला रख्या है, बेहूदी। सब्जी क्यां में धरी है? कुकर धरया रै स्यामी। ये सीटी नहीं काढ दे रे, तन्नू मेरा आगे रोटी खाओगा। सारा कुणबा है ना, चपला सो जा सर पर बैठ जाया करो सवेरे, आज शाम तक लागे रहा करो, मार द्यो मन्नै जी तै। के बात सै, बात बता। बात सै, जो तू करे वो तेरा खानदान करे है, बात के होती है? हाँ, तो इतनी समझ तो तन्नै भी होगी, धोरै तो है। अच्छा। सारी बतानी पड़ेंगी। एकली लाग रही हूँ, कितना काम करूँ? बस कर रे, वो तो सारे टूटे रहे ये काम में। कौन सा टोक कै देख ले, सारे हाण बिजी हैं ये, अर काम का हाथ नहीं लगाओ, क्या है क्या है? तू मन्नै एक बात बता, इसा इस घर में कितना काम सै, चार लुगाई हो तम। चल दादी की तन्नू देख ले भाई, बूढ़ी लुगाई सै, ना बणे थारे पर, पतवार आला काम हो रहा थारा तो, जितना कर ले उतना ही थोड़ा। घर में इतनी कमेरिया की जरूरत तो सै कोन्या। जब दो जणी भी मन लगा के काम करे ने, 2 घंटे में ले बैठे इस सारे काम ने, पर करे कौन है? एकली मेरे पै ताणा तोड़े हैं सारे जणे। अर वा एक, वा इसी कैशियर बनाई है इस ढूंढ में, वा छोटण थी। आज मैं गई, मखा ए मेरे ना संग कोन्या, अर 2000 रुपये दे दे, दादी ने लेके गाम आला डॉक्टर के दिखा आऊंगी। मैं पड़ी मेरे, मेरा ब्योंत कोन्या भला तेरे दवाइयां के खर्चा पाड़न का, मेरे तो 200-400 रुपये हैं, लेने हो तो ले ले, ना तो सरकारी में दिखा आ। क्यों भाई, मेरा आदमी ना कमाता? ब्योंत ना, वा खुद कमावै सै, देवां तो हम ए सां उसती, अर तू बड्डी सै, कह दे मुंह फोड़ के ना। वो 1.5 लाख का खूसड़ा दिवा रख्या सै ना उसने ओढ़, लेकर सारा दिन उस मांग रही चाले हैं। बोले, पढ़ी लिखी है, या संभालेगी सब किमे। अरे, इसा के पढ़या लिखा होया, जिसने नू ना बेरा बड्डा ने क्यूकर बोल्या करे, छोटे ने क्यूकर बोल्या करे। अमित का नाश हो रहा था, वो कोनी किसे कर्म का भी, ठीक है, अपनी लुगाई ने समझा नहीं सकता। हाँ, ठीक सै भाई, उसका हाथ में ताली कुंजी दे दी थी, मखा संभाल लेगी ले घर ने, पढ़ी लिखी सै, पर ना हुआ तो भाई अलग ही माहौल हो रहा है। टोला को लगाती काम कर थारी माँ, थारी माँ ने वा ना दिखती, थारी माँ ने दिखूं सिर्फ मैं। आज एक दिन के बीमार होगी, सवेरे किसी हालत थी मेरी, हैं? पड़दे नू बोली, बोला, तू तो 4 साल तै आई है, 4 साल तै नू ही पड़ी है। माँ ने क्या दिक्कत थी वा, उसका हाथ में रपिये सै, तेरा हाथ में रपिये कोनी। अरे गलती तो मेरे पे हो रही है किते न किते। एक काम कर, चिंता ना कर तू, तड़कै मैं लेके चालूंगा तन्ने, हो लिए तैयार, मैं दिखा ल्याऊंगा तन्ने। देख रे, ले, खा ले हो साग, लिकड़ ली सीटी। खा ले, फिर बाहर ल्याते भी दे कहानी। ओ ले ने, नुए तो काम ना वार हो थारे। के काम ना वार हो, नू तो सवेरे बनी मेरे में तो। सारे टूक खा ले, आखिरी में देखूं तो एक रोटी का चून भी ना बचता। दोबारा लाने की हरकत ही हो जाऊं, भूखी तो दिन में तेरी भूखी लागे ही रहूंगी। हरकतें तो लेके बैठा था, मैं समझ कड़ गई। के करूं फिर, कड़ै मरूं, किस काम पड़ूं मैं? कती ए ठंडा पानी हो रहा है टंकी का तो। सही हो ना, तो जल्दी ए नहा ली आज। के हो गया, बाट में खड़ी है के? जा, थारी क्यों बाट में खड़ी हूँ, मैं तो हाथ धोऊं थी। धो लिए? धो लिए। अरे और धो ले। मन्ने थारे तै कुछ बात करनी थी। बता। थमने तो बेरा ए है, आज मेरी भतीजी का जन्मदिन है और ना शाम ने प्रोग्राम कर रहे हैं, चल ना। चल फिर, चालण तै कौन नाटै है, पर चालां सांझ ने। सांझ ने के केक कट लेगा जब जाओगा? ये मेरी सारी भाण आ रही हैं, जीजा आ रहे हैं, बैठ के बोलांगे, बतलावांगे। तन्ने तो क्याहें का चा ए कोनी। अरे तो 7-10 बजे कोनी कहंदा चालण की, 3-4 बजे ही चाल पड़ांगे, 2-4 घंटे बतला लिए। तो फिर के हो गया? और ऊं भी थमने तो बेरा काल संडे है, थारी छुट्टी है, डट जावांगे काल भी, काल आवांगे सांझ ने आराम ते। पागल हो रही है, पहले माँ तै अर दादी तै बूझनी पड़ेगी। तो माँ तै अर दादी तै के बूझनी है? प्रोग्राम म्हारे घरां और बूझोगे माँ तै? तो बूझ के चलना पड़ेगा, और नू जाण दें के? बूझा उन तै जाकर, जिनने खुद ने ज्ञान हो। तेरी माँ ने ज्ञान है क्याहें का? बोलना बोलना आवे बस, और किमे बस की कोनी उके। उन्ने पीहर नाम की चीज का भी बेरा है? कदे गई है अपने घरां वा? ना, इतनी उम्र में गाळ दी उसने। ऊए गाळ दी उन्ने तो, मन्ने तो इसा लागे वा धरती पे बोझ हो रही है रह के ने। रुक जा इबे, सुन लेगी फिर तेरा मारे नहीं ये। इसी ना डरती मैं, जो वा मारेगी और मैं मार खा लूंगी। नू तो तू झांसी की रानी, पूरी डरे क्या थी? इब नू बता दे, चालेगा कि ना चाले? तो चालां, बूझ तो ले एक बार। ले, बूझना और रह गया इब। इब एक बार माँ तै पूछिए, फिर एक बार दादी धोरे जाइए, तू तो सारा दिन परमिशन लेण में काट देगा। अच्छा ठीक सै तो चाल पड़िए, क्यों कान खाण ला रही है? तैयार हो ले तो, कोई जरूरत कोनी किसे तै पूछण की। ले अगली गल है भाई। मेरे पीहर जाणा अर पूछांगे इनते। सारी हालण लाग रही सै, हैं? अर पायां में कती चैन नहीं हो रहा। बड़े करड़ा हाथ दाब ले ना, तन्ने कदे पां दाबणे आए सै के ना, बूढ़ी होगी। आए माँ, इस तै घणा जोर तो कोन लागे मेरे पे, जितना सै ना उतना सारा लाऊं हूँ मैं तो। हाय, क्यों ना लागो, डो टिंडी के लोंदे खा सै। हाँ फेर, इतना काम भी करूँ हूँ। थारी रामायण खत्म हो गई तो मेरी भी सुन लो। मैं बैठे जाऊँ। यो टीबी का मरीज है भाई म्हारे तो। टीबी का मरीज नै दिखाण जाऊँ, और लगे दो एक दिन छोड़ के भी आऊंगा, डट आओगी उड़े। हूँ भी कई दिन हो गए ना घर ना जाई। काम कौन करेगा? अरे दोनों सासू बहू किसी हो तम, अगली की आसंग कोनी, थारे काम की लाग रही है। या ठीक ना हो भाई इन डॉक्टरां तै। हाँ, इसके पीहर जाण की मन में हो तो वा बता देगी। एक बात बता माँ, ऊँ तो तम नू कही जाओ, अक या काम ना करदी, अर ऊँ भी आसंग तो सै नहीं इसकी, घर नै भी आराम में करेगी। कद होगी आसंग? इस आराम उड़ै कर लेगी। मन्ने न्यू बता दे, इसकी आसंग कद होगी, कौन सी तारीख नै होगी? आई है ना, जब तै हमने तो इसकी आसंग दिखी नहीं है। तो या तो थारा गई सै, या कौन से फंड भरा सै? अरे तो या एकली कितना काम करेगी? मेरे घर कौन देखा है? माँ, इसने इसका घर लेके जाऊँ। क्यां तै भाई, इस ढूंढ में काम कोन्या के? ताला भेड़ दो और दोनों अपनी अपनी पीपनियां नै घरां छोड़ आओ। ओहो, क्यों छोरे के सिर पर चढ़ रही है? के काम हो गया बेटा? इसकी भतीजी का जन्मदिन है और अगला ने प्रोग्राम कर रखा है, मैं होचा मिलवा ल्याऊं। और अच्छा रे, हो आओ बेटा। और बात सुन बेबे, तेरी माँ ने तो राम राम ही दिए और उसने मेरी पोती ने पुचकारिए दाऊं तरियां, और किमे मेरे कहन का भी ले जियो। ठीक सै ले जाऊँ माँ, कोई बात कोनी। ठीक सै दादी। ठीक सै माँ, और हम कल आवांगे। कोई बात ना, की बात होगी? आज रुकांगे हम उड़े। हाँ। वो है, मेरी भाण आ रही है, जीजा आ रहे हैं, बैठ के बोलांगे, बतलावांगे। ये जब कौन तन्ने नाटै सै बेटी, चाहे तड़के सांझ तई आ जियो। ठीक सै माँ। हाँ, जा, जा। ठीक सै। आराम तै जाइयो, है? ठीक सै माँ। फोन कर दिए बेटी पहुँच के ने। ठीक सै माँ। मेरे तै एक बात बता माँ, मेरे तै कम तै कम नू बता दे, अक भाई या बात सै, जद मैं थारे गैल भेदभाव करूँ हूँ, कम तै कम मेरा कालजा ना संतुष्टि तो हो जाएगी। यो बड़ा भेज दिया तन्ने। सहज बोले, अगली फंक्शन पर गई है, इसकी तरियां कोन्या अक बीमारी का बहाना लेके अपने घरां चल जावे, काम तै टलती। इसने सिखा, न्यू कह हिसाब तै रहा करे, काम धंधा करया करे। ये बीमारी के बहाने घणे दिन कोन चाल्या करते, समझ गया? अर ये बावली गादड़ी की तरियां पाड़न ना भाजै, मारूंगी मेरे साला के काट दूंगी। एक बात बता मन्ने, इस कानी देख ले, इस कानी देख ले, मर जाएगी या, थारा सहारा होगी। अरे मर जाएगी तो के शहर सूना हो सै, दूसरी ले आऊंगी, बतेरी मिल जाएंगी। यही सोच राखिए, ठीक सै, वह पागलां की ढाल। माँ, एक बात बता दे ना, तू कद तेरा अक्कल आओगी? ओड बड़ी लुगाई हो रही, हम तन्ने समझांदे सुथरे लागां के, नू बता दे, तन्ने हम समझाणे चाहिए। तो समझाण लाग रही। के समझावे है? नाजायज चीज समझावे, एक भी काम की बात कोन तेरी। ना, ना काम की है ना, तो अपनी इसी तिसी करा, मेरे तै फालतू बोलने की कोई जरूरत नहीं। क्या तो कोनी, मैं जाऊंगा इबे। हाँ, और तू मन्ने रोक के दिखाइए। बाहर काट जूता है यार। हाँ, उसके कोन काटे तन्ने? सुन तो ले, देख ना मन्ने डॉक्टर कै जाणा, और ना मन्ने घरां। क्यों राड़ करे रे? हाँ, तो राड़ तो मचवाण तो आई थी। इसका ना चल माँ, ठीक सै। ओ छोरा, फालतू नहीं। और मेरे तै कही जाओ, उस तो मेरे साला कोई कोन कहंदा किमे भी। चले जाओ ते, ना काट दी काकड़े। बस ये चप्पल ठा ले मेरे कान तो। सत्यानाशी, कहूँ थी ना। ये मर गई ना, देख लिए, जेल करा दूंगा सारे की। अरे तू चल। देख ले इतनी जेल में भी, बेहुदा। देख ले, तन्ने कितनी कह्या कर दी, ये मत ना इन्ने सिर पे बैठावे। इब यो देख ले काला थोबड़ा आला, इन्ने लुगाई आच्छी लागे सै, जणु 10 नंबर आंडा रेवड़ा सै, हैं? काम धंधा इसका बाप करेगा के? इस बहू ने चढ़ा रखा है यो टिंगर है। तेरा हो लिया भाषण, थोड़ी हाणी चोंच ने तू भी बंद रख लिया करे, हैं? फुड़वा ले इन पसर। फड़वा ले इन पसर, सारी हाण पक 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 पक, तेरा मुंह कोन दुखता? मैं बतेरी हूँ भौंकण आली एक। हाँ, घणा है। ना कही जाया कर, मैं ना कही जाऊंगी। बढ़िया माहौल बना रखा घर का। जियो जो बड्डी ना काढ़ी कार, वा ए लिकड़ी आरम पार। तू नाश करेगी इस घर का। नाश तो माँ तू करवा रही है। जब तू बड़सर चालै ना तो सारे न्यू चालै। एक तो तन्ने मैं टटाना सिखा दी। हाँ। ऊपर तै ये देख ले, मेरे पूत मेरे स्यामी बोल रहे हैं। तू ये चांदड़ी सै, अर तेरा शकल इसी सै, फद्दू, जिब बोलै सै तेरे स्यामी। फद्दू थी जब तो थारै आगी, हैं? ना किसे अच्छे बिच्छे कै ना जाऊं है। ए, तू ईब लिकड़ जा, ईब कर ले काला मुख दे। कोन्या सिखा रखी मेरे माँ बाप ने इसे संस्कार है, हैं? घर बसा कर उड़ जावे, ठीक है? इब ताड़ ताड़ थी जागी हेमलता की। हाँ, ऐसा फोला फोला मिला कोन्या इस घर बरगा किते। फोला फोला कमा रखा है, सारी जिंदगी गाळ दी। और हमने तो कमाया ही कोनी। बेटा तो डोड लिंग रहना छोड़ के ना मर गया, यो छाला मेरी छाती पे छोड़ गया, तेरा भी और बाळकां का भी। अच्छा। ठीक है, भुगतू हूँ मैं। तो तै क्यों ना मरी उसका गैल? हाँ, तो ये मार दे, वो मार दोगे तो मरी पड़ी हूँ। कोना मौत आया करे इसी। लोथड़ा आयो मांस का। हाँ, इसी चांदड़ी ना कड़ा मौत आओ से। बोलती कभी सांस चढ़ मेरे। चढ़ेंगे। हाँ। थोड़ा गिट्या करे, खा जिब तो धर धर की न चीकणा। हरामजादी ने सारे ढूंढ का नाश कर दिया। कह्या करे ने, सासू ए बोले अच्छी तरह लैन सर से कह्या करे से, इन्हें दौर जिठानी से वह दोनों भी पाड़ के धर दी। करे गया गृहस्थी। ले, खा ले। 70 बार चून मिलाना पड़ा तेरा भी। ए राम, टूट गए रे गोडे। हाँ, टूट गया के तेरे गोडे? क्या तेरी जबान तक को टूटा ना? हाँ? क्या? छोरे ने सिखाई जा तू। एक बात बता, तो चावे के से, हैं? क्यों का दादी? क्यों ये फंड खंडा रखे घर में? कौन से फंड करती है दादी मैंने? लाग तो रही हूँ काम के, इब तो राजी हो जाओ कम तै कम। अरे मेरी मेहनत पे, मेरे बोलने पे, किसी चीज पे तो खुश होया करो। ओहो, खुश होण जोगी है तू से, तेरी शक्ल देखी से, देख देख साथ माथा में तोड़ी पड़ जा मेरे तो। फिर दादी एक बात बता, जब मैंने देखण गए थे, मुंह तो यो दिखाया था ने, जब सड़ क्यों ना पड़ी? एक बात तो कहनी पड़ेगी, बोलण में तो किसे ने कोन जाण दे, पूरी लेक्चरर हो रही से। तो दादी, मेरे भी दुख होवे है, तम मन्ने नू बता दो भाई, तू इस ढंग तै रह ले, मैं रहण ने तैयार हूँ, पर है ना, मुंह का बोल मीठा होना चाहिए। छोटी हूँ तार तै, कहण ने तो मेरे दो दो सासू हैं, पर सुख एक का भी कोन्या मन्ने। अच्छा, इस घर में भी सुख कोन्या ना, तो कित्ते भी कोन्या। तने बेरा से, तेरी सासू कितना धंधा पीटा से, नौकर की ढाल काम करे बेचारी, और सारा दिन सुना, कदे मेरी, कदे थारी। दादी, बोलण का सुर तो मेरी सासू ने भी कोन्या। और एक बात बता, कुण सा मैं उस पे एकली पे काम करवाऊँ? हर काम में आगे रहूँ, घर का सारा एकली करूँ, डांगरा के भी गोबर ठा ठू के खुद गेर का हूँ, एक तासला में तो गलवाऊँ, बरोटी बस ठुआवे है, लेके मैं खुद आऊँ। कितना तोड़ दी मैंने काम में। तेरे बाप का तो पांच चार नौकर लिया वर, तू खूब ऐश करे और वह काम करे। बहू तो एक और भी है इस ढूंढ में, किसी ने दिखा कि ना दिखना। वा तो बतेरा काम करे से, वा चातर कितनी से, रसोई का काम करे से, इसे फलके बनावे से, देखा उसकी साग रोटी, भूख बात जबान उसकी। उसने नू पूछिए, छोक लाए कै दिन हो गए, साग रोटी नू ही बन जाए, कहे तो साग रोटी। कम चांच चलाया, अच्छा, ना एक दूंगी गुटे, मर जाएगी। हमने जाना ले, कोई बात ना, खुल, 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 खुल। जी, बच सारा घर में। मर रही हूँ दादी, मार दी मैं तो, एक एक न दाऊं। राली नर बाग खप्पर भरनी कड़ा हल्ला थी, अर तावड़िया, या करके नसानी। मेरा है पता, तेरा छोरा नौकरी लाग गया और भाग आली क्यूकर होया करें। तेरा है, पढ़ा लिखा के ना पीसा लगा से, अच्छा, जिब लग गया से नौकरी, ता तो साबत काम ना लगा दे। तावड़ी आ जा, और मेरी खातर बढ़िया सी चाय बना दी। बनाऊं। अरे थोबड़ा ढंग का रखा करे, कि मैं तो सही सुतरी। इब ना सुतरी, देख दिना मेरे कर्म अच्छे लागते, छोरा ब्याह गया ने, ठीक है, ना तो बेरा पाट जावा इन सारया ने। फिर इसी बुरी हूँ तो जाने क्यों दिन अपना घरां, दो दिन मैं भी सुख ते रह ली मार। माए, गाजर घणी मीठी तो कोनी है ना? ये पर राम कितना बरस्या से, देखिए, पंजे से बन गए सारी गाजरा के। कोना, नुकसान हो गया घणा यो तो। के करा, इब हो गया तो हो गया। दादी राम राम। हाँ, मौसी राम राम। राम राम भाई। अरे क्यूकर आणा हो गया तेरा? आणा पड़या से मने। अरे थारे लक्षण देखी। क्यों? हमने के कर दिया? क्यों? ये भी मने बतानी पड़ेगी। अरे मेरी बेबे बीमार हो रही, तम घर न घालण जोगे कोनी उसने। फिर बीमार हो रही से, दाऊ ठीक ठाक से। बेबे बीमार हो रही है, घरां बैठ जो खाओगे, अर दवाई लेण लाग रही रे। क्या की दवाई? जब तम दवाई दुआओ ना सुख शांति तै, तो इतनी ठीक हो जा रे। अरे ल्याणा की टाल कर दे, बगा बगा क्यों मारा है? पहले ये छह फली ले रहा तू। तो के करूं? सुन सामण ल्याणे पड़े हैं, ना तो थारे दर्शन करके को राजी भी कोन्या। हमने म्हारी इज्जत बचाणी है, नहीं तड़के तम नू कह दोगे, अक भाई आया था, किम्मे कोन ले आया। ओहो, देखे ना दानवीर, वा तेरी बेबे तो भूखी नांगी भेजी थी, एक सुतना ढंग का कोन दिया था। अर इब तू आड़ धर्मात्मा बना से, शर्म आ से तने? शर्म होता आवेगी ना, शर्म तो बेच के खा रहे हैं। अक्कल कोन्या, अक्कल बिना ऊँट उघाड़े हांड्या करें। बेरा कोन्या के माँ तने? माँ ने के बेरा होगा, शर्म तो थारी उतर रही से। अरे काला सिर आला का धाप ना आया करे, अर तम सारे काले, कितना दिया था उसमें भी ना भरया के? अरे जो इसी बात से वा बता दे ना, क्यों रंडी रोणे रोण लाग रहा है? मैं तो कोनी कहंदा, गाओ भी तम ही हो। अर बात तो या से, मैं मेरी भाण ने लेण आया हूँ। क्यों लेण आया है? और थारे भरोसे छोड़ दूं मरण खातर? सालुए! अरे कित्ते कोनी मर रहा, आगी समझ में? अरे माँ। अरे रहन दे इसने अपने ढूंढ में। टेम पे वा नहाण लाग रही, टेम पे खाण लाग रही, टेम पे पीण लाग रही, के मर गया उसका? राम राम। बुला लिया, बुला लिया होगा फोन करके। मैं तो नाटी थी माँ। हाँ, देख लिया री माँ। दोगली से या दोगली। दाता सिंगी। खप्पर भरणी सै। तम डट जाओ, डट जाओ। तम इब्बे कोन डट रहे मेरे स्यामी, पाछा तो घेटी में गुट्ठा देंदे होगे इसके। इब ते तो मर जाए, घेटी में गुट्ठा दिया है तो। जा, तू बैग पैक कर ले। ओ भाई, मैं तन्ने फोन पे भी नाटी थी ना, मखा कोन्या घालेंगे ये। फिर तू क्यों आया, क्यों बहस करण लाग रहा है? ओ हो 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 हो, यो मूर मसूर की दाल क्यों तेरी ये चलत्तर खंडा री है, हैं? इब किम्मे बन के दिखावे है, फोन पे किम्मे रोई होगी। ए मैं तन्ने अच्छी तरिया जाणू हूँ सपने, दो मुंह है तेरे, एक डसण का और एक दिखाण का। रहण दे मौसी, ये तरिया चरित्र तो तम खिंडा रहे हो। जब तो ओड़ हाथ की जीभ फेंक रहे थे, अक ना भाई, तेरी बेबे ने तो हम सुख शांति ते रखांगे, हमने तो काम करण वाली और सुथरी टाबर चाहिए है, लेकिन ना, तमने छाती के पां ला रखे हैं। और बात सुन ले छोरी, जाके तैयार हो ले, बैग पैक कर ले, जा आज मेरे गेल नहीं गई ना, तो आड़े की होके रह जाइए, मेरे दरवाजे बंद है तेरे खातर फिर। अरे जब इतना ही बोलना था, इतने तारा पछीनी खिंडानी थी, तो अपने घर तै ना भेजो है, क्यों मेरे छोरे का सत्यानाश करया, हैं? मेरे इसे सुथरे छोरे की इसी तिसी करके धर दी तमने, बत गई देखे। फंडन सै पूरी, इसने फोन पर पूरे डोंडरे खिंडाए उड़े सै, जिब आ सै भाज्या। फोन पर तो नाटै थी, इसे संस्कार हमने दे कोन राखे। जब बता तू आड़ा आ गया, संस्कारां का तोड़्या ओड़ है। तो अरे ले जा। मार दूं के छोरी ने? थारा भरोसा है। भरे पड़े संस्कार तो कूट कूट के। ले जा इस कूड़े ने। चल। अरे तू जा, छू रखे इतना पा। ये केले भी ले जा। हाँ, ले जा। खा लेगी तेरी बेबे। बेबे खा लेगी, नाई की माँ खा लेगी। देख ले। देख, अरे डंडी देख क्यूकर गल गल हो ली है। शर्म नाम की तो कोई चीज कोना, तू मन्ने कही जा सारी हाणा। देख लिए भी। अरे ढांडी तो देखी जागी, इब तू इस धंधा ना कुकर करेगी तना ने। तो के करूं कि अपने भाइयां न रोऊं, धंधा तो मन्ने पीटना है, पहले भी अर इब भी। इब एक गां ने डगाऊंगी, न्यू तो काम काबू में कोन्या आवे। खेत में है पानी लाना, गेहूं कोर मांग रे, बता कित कित अड़ूं मैं। गां ने क्यों डिगावे, तू भी डिग जा, कर दो ढूंढ का उठ मटीला, अर न्यू चाहवे थी तू। चली जाएंगी, रोएगी, आंख्यां में घुस्से मार मार कन, अक या के बनी, ठीक है। मेरा किम्मे ना बिगड़े, इन डांगरां तो दूंगी बेच, आगी समझ में, और आराम ते रहूंगी, और खेत दे दूंगी ठेका ने। अरे ये पेड़ तेरी चाल रही हैं, ये ना साड़े तो शुरू हो रहा है, झड़ गया है। तू कदे तो एकली रहना चाहवे थी, अरे मेरी बहुआं ने कढ़वा कढ़वा के ना, अरे निहाल होई। जयराम जी की। मेरे कानी आख्या ना काढ़े, आ झोटा बरगा शराली, मुंडी शकल की बेशकली, तेरा तो पां फेरे न्या उठाई ढूंढ मैं। हे भगवान, नहाया पाछे भी काया हलवी हलवी हो जा सै जमा। के बात दादी, किसी मालिश करण लाग रही है? हे बेटी, नहा के आई सूं, अर माड़ा तेल लगाऊं सूं। ओहो, सवेरे पहला नहा के बैठ गई, नू बता के किते जाना है, दिन में नहा ले, अर जाडे का टाइम हो रहा। ए बेटी, तड़के तड़के नहाए पाछे सै ना, बूढ़ा बूढ़ा गात सै ना, सिक ज्या सै बस, अर फिर तन्ने बेरा सै, थोड़ी बार मंदिर में जा आऊंगी, सुन आऊंगी मैं भी दो चार भजन। कुछ ना दादी, ये हाड गोडे काम करना बंद कर देंगे, फिर तेरी दवाइयां के रुपये लागेंगे वे न्यारे। हे बेटी, बुढ़ापा में तो हाड ए दुखी जा सै, और दवाइयां की जरूरत तो मन्ने इब भी रही जा सै, खत्म हो रही सै, मंगवा दिए तू। हाँ, इस बात का तो मन्ने बेरा ही था, यो खर्चा हो रही मेरे सिर पै आवेगा। और सवेरे के ना पेट में चूहे कूदण लाग रहे हैं, एक काम कर, बाजरे की रोटी बना ले। हे बेटी, मेरे पे किसी रोटी बना सै, मन्ने तो खुद भूख लाग रही सै, तेरी बाट देखण लाग रही सूं। तावड़ी सी दो रोटी सेक के मन्ने दे दे, फिर गोली ले लूंगी। ले बोल, मैं तेरी बाट में बैठी और तू मेरी बाट में बैठी, तन्ने तो बेरा ना, मन्ने बाजरे की रोटी ना आती बनानी। बेटी ना आती ना, तो सीखेगी जिब्बे आ जाएंगी। बड़ा अच्छा लोच लगा के और छोटी छोटी बना ले। तो के जरूरी है इब सीखना? नू बता, एक दिन में तो आण ते रही, इब सारे जाडे नुए लिकड़ जाएंगे, मैं ही सीखण पे लागी रहूंगी। जब थमने आण लाग रही है बनानी, तो चूल्हे पे बैठ के बना दो। बेटी, मेरे पे तो इब बना कोनी, ना तो मन्ने दिखे है, और ना इतनी बार मेरे पे खड़्या होया जाओगा। तो खड़े होके क्यां ने बनानी है, चूल्हे पे बनानी है, और बैठ के बना दे। ले, चून तो मैं ल्या के दे दूंगी। धुम्मा में आँख खराब हो जाएंगी मेरी। तो एक काम कर, भूखी बैठी रह, मेरे भरोसे तो रहिए ना, अब मैं पलोथने दूंगी थमने बना बना के। हाय, टूक तो सेकेगी, भूखा के रहा जा सै, और मन्ने तो ऊँ चक्कर आवें सै, भूखी मरदी तो कती न मर जाऊंगी। इसी भूखी मरती हो ना, तो ये हाथ पैर हिलाए ले, मैं तो बनाऊं कोनी, और मैं तो अपना कुछ खाण का बाहर ते ही मंगवा लूंगी, जिसने भूख होगी बनाओ और खाओ। ए बेटी, बाहर का डंगा नहीं खाया करें सैं, हर ओड़ सिवासण बहू सै, पटापट पटापट सेक लेगी रोटी, बाल की आग, और तू भी खा लेगी और मैं भी। तो मैं कोई नौकरानी थोड़ी इस घर की, अक थम बैठ के खाओगे और मैं बना बना दूंगी। मेरे बाप ने इतनी पढ़ाई लिखाई थी, नुए ना पढ़ाई, अक उड़ै जाके नौकरानी बन जाइए। ए बेटी, रोटी बनाणा तै के नौकराणी हो ज्या सै, बहू तो घर का काम करे करे। थम तो नौकराणी ए समझ रहे हो, फेर बहू करा रहा तो तू भी तो किसे टाइम पे बहू ए रही होगी इस घर की। अक इब तू दादी बन गई म्हारी। ए दादी ए सूं, किसे टाइम में तो बहू ए थी। तो काम तो करे सके, दादी काम कोनी करे रे। मेरी दादी के तो इब लग हाड गोडे चाले, खेतां में जावे है। तेरी दादी ने लिया बेबे आड़े। और म्हारे सारे कुणबे ने नौकर बना दो, बना लिए और खा लिए। ठेका ना ठा रख्या सारे कुणबे का मन्ने। हे भगवान, किसे पूड़े खुवाओगी या? मन्ने लागे न्यू आधी की बीमार तो हूँ और ही सूं, कि भूखी मर मर हो जाएंगी। ऐसे एकले किम बात ना है। भाई गुल्लू, बतेरे दिन हो गए, बुला ले तेरी बहू ने। क्यों भाई, के बात है? होगी आँख पीली थारी? अरे आँख पीली होणा के मतलब सै? अरे दादी दुखी हो रहा है, माँ दुखी हो रहा है, सब किम दुखी हो रहा है, के बात भाई? सब किम दुखी हो रहा है, बस तेरी बहनोई दुखी कोनी होंदी, उसका नाम कोलियंत ने, अक वा दुखी हो रही है। वा दुखी क्यों होती भाई, काम तो करे है। फिर काम तेरी बहू करे है, तो माँ अर दादी क्यां में दुखी होई? एक लुगाई का जी ना बहुत होणा काम हो जा है, थोड़ा कोनी आड़े काम, इसा तेरा ढूंढ में। रहण दे, रहण दे, करे सै तेरी बन्नो काम है, और वा भी तो करया करती भाई एकली। पर ना, ठीक है, सॉरी, भूल गया था मैं तो। वा के काम करे है भाई, वा तो जा रही है ना घर ने, फिर क्यों आँखां में ढीठ आ रही है थारे? सारी मिलके करया करदी, एकली कोन करया करदी, समझ में आ गई? ओ, रहण दे, रहण दे, रहण दे, ना बहू का गुलाम बने, ना देख ले, समझा ले इसने, बुला लेगा अपनी बन्नो ने। मैं क्यों बुला लूं, मन्ने भेजी थी? समझ तो तू ले। के बात भाई, तेरी का घणी एक गाड़ी जबान हो रही है। वाह! ये बात आज आया, रुक जा, रुक जा, रुक जा, आज आया ऊंट पहाड़ के नीचे। कौन सी बलते सूरज लिकड़्या था भाई? आज कुकर का है तेरा लाल ने? आज तो पहला कह दे ने, तो इसी कहाणी ना बननी थी। के को हुआ, मेरे तै न्यू बता दे ने। के को अपनी समझा, और तू मेरे तै किसा उलाहना दे भाई, बुला ले, मन्ने भेजी थी। ना। जब माँ का दादी का दुखावा है ना भाई, काम कर दियोड़ी, तो इनने ने भेजी थी, इनका टक्कर मार, मेरे नहीं। अरे मेरी बात सुन, उसकी हिम्मत क्यूकर होगी रे मेरी सासू तै काम बताण की और मेरी सासू तै उल्टा बोलण की? जीभ कतर ल्याऊंगी और हलक में तै काढ ल्याऊंगी। बहुत घणी छुट्टी दे दी मन्ने। हाँ, रहण दे, तेरी छुट्टी दे ओड़ी सै, दे ये। चुप हो, पहला चुप हो। ना, माँ न्यू बता, कौन सा काम ना नाटगी और कौन सा काम ना कर दी? जो काम उसके बस की ना है ना, वो ही बताओ दादी ने, समझ में आगी? दादी तै काम बताण की कही किसने है, हैं? म्हारे घर की बड्डी है वा। हम चाहे 14 बै लड़ां, चाहे वा मन्ने गाल दुप्पड़ के, चाहे मेरा मार भी ल्यो, मैं जब भी कोन्या कहूँ, ठीक सै। लड़ाई में गाल बक्की जाया करे, राड़े होया करे, इसका यो मतलब कोन्या कि मेरी बहू भी उसने तासेंगी। इस तै न्यू और बूझ। अरे तो फिर बुड्ढी लुगाई एक काम करेगी तो हाड गोडे चले जाएंगे। क्या तो चलेंगे, कोन्या चलवाने, खाट में बैठ के खागी। ठीक है, सासू है मेरी। तो घर का धंधा कौन फूकेगा? तेरी माँ का लोग फूकेगा। हाँ तो बुला ले मेरी माँ का लोग ने ऊपर तै, आ जा तो वो। तेरे बाप के बारे में न्यू बोलेगा, हैं? मैं लाख बै कहूँ, मेरा आदमी है, तू किस तरियां बोल्या? अरे उस बेचारे स्वर्गवासी ने क्यों दुखी करो? नीत कर ल्यो काम करण की। अरे तो तेरी बन्नो ने बुला ले ना, उसने कोनी करा दुखी हमें। कत्ती कोनी बुलाऊं, कत्ती कोनी बुलाऊं, न्यू देखूंगा इबे, कुकर करो तम उस बिना काम है। अरे वाए ठीक थी, मारी छेती। वो क्या करे ना, अक यो धोले खलड़े का के करूं, यो लिपण का ना पोतण का। हाँ, तमने इब दिख्या आयो, इब दिख्या आयो तमने। बस ये जोर पड़ गया। अरे सारी उम्र मैं सुणदा आया, मन्ने तो कोनी कही कदे भी। तेरे तै तो आज कही है, क्यों जी देण में हो रहा है? मारण तै के हो माँ? घर तै कढवा दे मन्ने, के हो मारण तै? आप लिकड़ जागा। तो भाई, थारी बात है, आगे मैं मेरा घर कोन उजाड़ूं, आगी बात समझ में? मेरी बात सुणे, रुपया की धौंस दिखावा है ना, वा दिखावेगी तेरे तै। तू बरतेगा उस रकम ने, हम ना होटां आज पाछे, आज पाछे उसने मेरे स्यामी बोल के देख लेण दिए, जब चीथड़े चीथड़े नहीं खिंडा दिए मेरी सुसरी के, तब मैं भी असल की भी रहण दे। तो वा भी असल की है, जब तमने किमे कहोगे ना, तो वा भी न्यू सुनाओगी। तू बोल। लागे यार। तू बोल पहले। के बोलूं? कहण कहण की सै तू? ठीक है, देख लूंगा दो ही दिन पाछे उसका आगा कांड की। राणी के नाम बचाण लगा, सांझ हो जाए कुत्त्या का। खड़ा ले होता है। बता दिए माँ, समझा दिए। ए बेबे, बेरा ना डेरे पड़ गए के, कसूती खाज माचे सै सिर में। माँ, धोले बाल हो रहे हैं इनकी, माचे सै खाज, एक भी जूं कोन्या कती जमा। और मत ना यो धंधा पीट्या कर, के तेरा काई आ रही है, इब मैं बैठी हूँ, क्यों दुखी हो है बता? ए, तू कितना पीटे है, देखी कोन जांदी दुखी होंदी मेरे तो, फेर न्यू जाणू माड़ा धोड़ा डिगा दूं। अरे सारे हाड चस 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 करे। कोई ना, सांझ ने है ना थोड़ा सरसम के तेल में लहसुन गेर के और वो ताता करके और पायां का मालिश कर दूंगी, हो जागा तड़के तै आराम। और है ना, इब बुढ़ापा आ रहा है, ना करया कर इतना काम, मैं बूढ़ी हो ली, तू तो मेरी भी सासू है। के करां? ओ देख तो, हेमलता, वा मारी कुट्टी, बहू चोखी थी, सारा दिन काम पर लागी रहंदी, बेरा ना पाट्या करदा। अर फेर भी आपां उसके गैल देख क्यूकर जखाई करया करदे। माँ, माणस की कीमत सै ना, उसके जाया पाछे बेरा लागै है। आज न्यू बेरा पट रह्या है, अक वा तो घणी ए सही थी, मार लेती, छेत लेती, गाल धुप्पड़ दे लेती, वा बंदी कदे ऊंची आवाज में कोन्या बोली। अर या पन्ने थोपड़े आली, इसका गोली मारा भरकन है, छह की छह तार है इसका माथा में। ए बेबे, इसका तो टुक्का का सीर ना, किमे काम का सीर ना, लत्ते धोण का ना, कदे कड़ में हाथ मारण का काम ना। तड़के उठेगी, नहावे धोवेगी, लिपस्टिक बिंदी लावेगी, इसी हो जाएगी, जणू तो हम इसके नौकर सां, हैं? अरे बहू बेटियां के ये बात होया करे के, न्यू बता दे ना कोई, हैं? म्हारी उम्र रह रही है, मैं तन्ने कहूँ, तू मन्ने कह, लाख बै, पर उसका के हक सै तेरे ती काम की कहण का? न्यू बता दे। मन्ने आज ताई न्यू ना बताई है तेरे ताई, अक माँ, मैं खेत में जाऊँ, यो काम छोड़गी, यो करे पाइए। क्यों फिर माँ? हे, या तो सिर में बुड़का भरण आवै सै, किमे काम की कह दे जी भाई। मेरे तो एक बात समझ में आ रही है, गुल्लू तै बात करूँ हूँ मैं तो। अर जब मान गया ना ये छोरा, तो मैं तो उल्टी बुलाऊँ हूँ बहू ने। जब न्यू कहवेगा अक तू चाल गेल्यां, तो मैं चली जाऊंगी, हाथ पां जोड़ ल्याऊंगी, फिर मैं कोन्या, मेरे बस का भी इतना काम कोन्या रह रहा। ये डांगर भी बेच देंगे सारे, तो काम क्यूकर चालेगा? बेटी, तू ठीक कह सै, हर घर में न्यू कहा करें, माणसां बिना सै भी के, या तो कामचोर सै, छाती कै पां लगाणी, अर काम करया करदी वा। जी आपां नै भी कदर ना करी इसकी, गलती तो अपणी भी सै। गलती म्हारी घणी है। बड्डा आदमी जे सोच समझ के चाले ना, तो बाळक उनने पैड़ियां पे चाल्या करै। ये म्हारे कलेश बंद ना होवे थे, अर इस बात का तो बेरा है माँ, और राही बड्डे घेरया करै। हर देख जाके बैरण किसी बैठ गई, उसने के ना बेरा था अक दुखी हो जाएंगे वह। एक बात बताऊं, जी तो उसका भी बळता पावैगा, ठीक है, वा बांबरी है, थोड़ी बहुत कह भी दे ना, फिर उसके पेट पाप कोन्या। बस आज मैं है ना गुल्लू तै बात करके फिर माँ अर ल्याऊँ हूँ उसने। ए बेबे, लिया। और? छोरा का घर बस जागा, छोरा भी अब बहू जा पाछे घरां कोनी बड़दा, सारी हाण बाहर ए बाहर रह सै, ना बोल तो के सै। पीण खाण का ऐब लग गया, जब के कर लेंगे? माए, घाल दूं के पाणी ताता? नहा ले ताते ताते पाणी तै देही खुल जाए। आगी बेटी? आगी के, ल्याया सूं। जिंदी रह बूढ़ सुहागण, तेरे भाई भतीजे जिंदे रह। हाथ पांव जोड़गी ने। भगवान तन्ने बेटा दे। बेटी बनी रहे भगवान परमात्मा। अरे भाई, बढ़िया हो गया, लिया था। क्या हो गया, हंसण कोन्या के? बनी रहने दोगे, जद बनेगी ना माँ। बस करो इब। हे बेटी, तेरे जाए पाछे मैं तो बीमार होगी थी। हर वा तन्ने बेरा सै फली फोड़ के दे नै, अर को वा टूक सेक के दे नै, टेम पर टुकड़े ताई मिले कोनी, अर धंधा ए धंधा। तेरी सासू अर मैं बस कति टूट लिए थे काम कर करके। फिर दादी, जब इतने दुखी हो रहे थे, तो पहले फोन करवा देंदे, मैं तो पहले आ जांदी। ए बेटी, डर तै ना करया। तेरा भाई जिस हिसाब तै तन्ने ले गया था ना, म्हारे जच्चा कोन्या थी अक वो तन्ने भेजे भी गा। अर गलती म्हारी ए है, हम माफी मांगां हां। इस तरियां का व्यवहार नहीं करणा चाहिए था। आके एक काख में राखी अर एक धोरै धंधा पिटवाया। बस बस माँ, बहुआं के आगे हाथ जोड़ दिया, अच्छी लागै है के तू? और गलती तो कितनी कितनी म्हारी भी सै, पर मन्ने भूंडी कोनी लाग्या करदी माँ तम, कि मैं कह्या करदा ना, भलाई की कह्या करदा मैं भी। आगी? हाँ जीजी, आगी। आगी। चोखा ठीक सै माँ, रोटी तो टाइम पे मिल जाएगी कम से कम। हाँ, देख लिया माँ, इसने समझा ले, यो मरेगा मेरे हाथां तळै बस, और कम में ना है। क्यां तै मिल जाएंगी रोटी टाइम पर? वो तो माँ घर में काम करने वाली आएगी। अच्छा, तेरी बहू तै कह दे, रोटी पो देगी टाइम तै तेरी। सारे मिलके कर लें काम। क्यों कर लेंगे? माँ, मैं तो रोटी बनाना ए भूल गई, तन्ने तो बेरा ना जीजी। तू तो करा के, के भूल गई? हाँ। मैं याद दिवा दूंगी तेरा रोटी पुआना, रोटी खुआना, रोटी बनाना, सब किमे याद आ जाएगा। तो थमने तो बेरा है, जीजी करया करती। ये है ना, ये हलक में राख, ठीक सै, प्रवचन कोनी सुणने इब हमने। वो तो मामले की दुकान इसका नहीं। मन्ने कहूँ चुप हो जा, अरे चुप हो जाइए, कह दे इसने। इनका काम बांट दे दोनुआं का, आधा काम या करेगी और आधा वा करेगी। और नहीं करना तो बेशक न्यारे हो सको हो, मेरी बला तै कदे भी। न्यारे कित हो जाएं माँ न्यारे? चार कमरे हैं इसमें, कित कित रवांगे? प्लाट में। के मांगे तू? प्लाट में। ना, क्यों प्लाट में? घर प्लाट का मांगे के माँ यो? यो घर तेरे बाबू का नाम है, और तेरे बाबू के है ना, वो जीवै है इब्बे, जो छोड़ के जा रहा है। माँ, न्यारे क्यों होणा है? एक के घर में रहवांगे। तो एक के घर में रहोगे ना तो काम करना पड़ेगा। अर बात सुन लो सारे कान खोल के, अर आंख भी खोल लियो, दाऊं देख लियो। जै आज पाछे किसे ने भी तेरी दादी तै कोई काम बताया है, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। न्यू सोच लियो, उसका आखिरी दिन है इस घर में, अर गाल में मारूंगी उसके बिस्तरे बगा के न, अर दोबारा बड़न की हिम्मत कोनी करण दूंगी। ना माँ, न्यारी होणी कौन कहै है? तेरे बराबर में खड़ी है, मार इसके मुंह पर और सिखा दे काम सारा। और जब फिर भी ना माने, तो भेज दे इसने इसके घरां। ना, ना, घरां क्यों भेज दे? अर मानूंगी क्यां तै कोनी माँ। अरे अक्कल होगी तो इतने में सुधर जाएगी। ठीक सै, अपने कुणबे में लड़ाई झगड़े बंद अर प्यार प्रेम तै रहना शुरू। कोई किसे तै कोई बात नहीं कहेगा, जिसने जो काम दिखेगा वो करेगा। ठीक सै, छोड़ के तेरी दादी ने। ठीक सै माँ। हाँ। अरे दादी। भाई, दोनों जने मिलके चाय बना लो, चाय का टाइम हो रहा है। दोनों ना बनावां। मैं ही बना दूंगी। ले। ले बैग धर आ, मैं छानी दे दूं।